ये जगेमा काई काई मनक्या, गोंदूरबाई, एक अद्दत रच। वो मुंडेती बोले, हा, कनेन चल जावच। गुंग जसो काय उनको रोग आवगो, रोग, रोग। हा। वो हसणे जरी आये तरी वो गचम मनेर माई हसणे। आणि मोकळे मनेती हसेवाळ छे। अरे भिया, ई मुंडो बोले सारू दिनो। हा, ये जो अवयव जो शरीर लागे हुए, मुंडो बोले सारू दिनो। ई कान आची बात सांभळे सारू भगवान दिनो। हा, ई आखी जग दुनिया तीर्थ धाम देखे सारू दिनो। ई पग तीर्थ धाम हिंडे सारू दिनो। ई हात दान धर्म करे सारू दिनो। पण येर वापर आपण कना करेवाळ छा?